कांकेर जिला के भानुप्रतापपुर ब्लॉक के भानबेड़ा क्षेत्र म ए दिन 20 हाथी दल ह आतंक मचा के रखे हे। हाथी दल ह रोज रात भानुप्रतापपुर के ग्रामीण क्षेत्र म आके लोगन के फसल अउ घर मन ल नुकसान करत हे। लोगन के मन म अतका डर हे के अपन घर ल छोड़ के भाग गए हे। वन अमला मौका म मौजूद हे। वन विभाग के कहना हे कि हाथी मन दिन म जंगल म आराम करथे अउ जब रात हो जाथे, तब रिहायशी इलाका म दस्तक देथे। लोगन मन के खेत म लगे फसल ल नुकसान करथे अउ बिहनिया होवत फेर जंगल म चल देथे, जेकर ले वन अमला घलो परेशान हे। फिलहाल वन अमला ह आसपास के लोगन मन ल क्षेत्र ले दूर ले जाए म जुटे हे। दरमियानी रात को हाथी, जिसका संख्या 29 है, ग्राम चिचगांव के करीब स्थित जंगल में आया था। जंगल का कक्ष क्रमांक 601 है। अभी हाथी 601 के कंपार्टमेंट में रेस्ट कर रहा है। वन विभाग के सभी अमला द्वारा सतत निगरानी किया जा रहा है। गोड़ोपारा के तीन ग्रामीणों के घरों को तो हल्का फुल्का नुकसान किया है। एक घर के दीवार को क्रैक कर दिया है और एक बाड़ी में लगाए गए ट्यूबवेल को नुकसान पहुंचाया है, उसके पाइप को डैमेज किया है। आसपास के सभी ग्राम के ग्रामवासियों को मुनादी करके हमारे वाहनों में लगाए गए लाउड स्पीकर से मुनादी करके सबको सावधान कर दिया गया है। स्थिति नियंत्रण में है। ग्रामीणों को बताया गया है कि अनावश्यक रूप से जंगल की ओर ना जाएं, इससे आपको जान माल की खतरा हो सकता है। रुकबो एक छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।